छत्तीसगढ़ी कलाकारों के संसार, विजय पांडे के फिल्म घर द्वार, भनपुरी के मालगुजार खोल दिस तिजोरी के द्वार। जय किशोर बतात हे ओकर सार, तपेश जैन के जय जोहार। आज बड़ा अवसर है, 23 दिसंबर। आज 1943 में विजय पांडे जी का जन्म हुआ था। उन्हीं की जन्मशती के अवसर पर छत्तीसगढ़ी सिनेमा के कलाकारों का एक अवार्ड फंक्शन सत्य साई हॉस्पिटल के सभागार में आयोजित किया गया है। उनके सबसे बड़े सुपुत्र हैं, सात संतानें थीं उनकी, और बताया जाता है कि जय बाला जय नाम से ही सीरीज है ये। तो देवानंद साहब से जब मिले वो विजय पांडे जी ने, तो उनकी सबसे बड़ी पुत्री है, उसका नाम जय बाला रखा। उसके बाद में विजय पांडे जी ने सबका नाम जय जय किया उन्होंने। जय किशोर जी एक अच्छे भले इंसान हैं, आध्यात्मिक रुचि है, गीत भी लिखते हैं और अपनी पिता की विरासत को आगे बढ़ा रहे हैं। जय किशोर जी, आपका बहुत बहुत स्वागत है। आपका भी। क्या कहेंगे, आपने पिक्चर देखी, किस तरीके की पिक्चर थी, कथा वस्तु थी घर द्वार की? घर द्वार फिल्म के विषय में दो शब्द कविता के रूप में मैं कहना चाहूँगा कि मेरे पिताजी छत्तीसगढ़ के लाडले सपूत थे और छत्तीसगढ़ महतारी के पुत्र के रूप में अपने आप को प्रस्तुत करते थे। तो उन्हीं के विषय में मैं दो शब्द कविता के रूप में बोलूँगा या गीत के रूप में कहूँगा। जी। तो मेरे पिताजी का जो सपना था, वो क्या चाहते थे, वो गीत के रूप में झलक जाएगा। कतका जनम के सकलाए पुन में मनखे जोनी में आएव, छत्तीसगढ़ महतारी के कोरा मया के अचरा पाएव, छत्तीसगढ़ महतारी के कोरा मया के अचरा पाएव। धान मोरे भाग हे संगी, धान मोरे भाग हे संगी, छत्तीसगढ़िया कहाएव। कतका जनम के सकलाए पुन में मनखे जोनी में आएव, कतका जनम के सकलाए पुन मा मनखे जोनी में आएव। छत्तीसगढ़ महतारी के कोरा मया के अचरा पाएव, छत्तीसगढ़ महतारी के कोरा मया के अचरा पाएव। महर महर महकत रहिथे छत्तीसगढ़ के माटी, महर महर महकत रहिथे छत्तीसगढ़ के माटी। बस्तर के जंगल झाड़ी, केशकाल के घाटी, बस्तर के जंगल झाड़ी, केशकाल के घाटी। जतमाई के झरना कहिथे मंगल गीत गावव, कतका जनम के सकलाए पुन मा मनखे जोनी में आएव, छत्तीसगढ़ महतारी के कोरा मया के अचरा पाएव, छत्तीसगढ़ महतारी के कोरा मया के अचरा पाया। का कहानी रहिसे घर द्वार के? आप मन घर पिक्चर देखे रहो, 8वीं क्लास में जब पढ़त रहे हो तो का रहिसे? तो ये कहानी रहिस घर द्वार में। हमर पिताजी के सपना रहिस हे कि जतेक छत्तीसगढ़िया भाई मन हे, ओकर घर हो, द्वार हो, अउ घर अउ द्वार में नान नान बाल गोपाल राम अउ कृष्ण खेले, ओकर घर म दिया बरे, इही उद्देश्य ला लेकर के घर द्वार फिल्म के निर्माण करिस। अउ वो घर द्वार फिल्म में ये बताइस कि अगर हम नशा पान करत हन, सामाजिक कुरीति के ओर जात हन, आर्थिक कुरीति के ओर में जात हन, तो हमर सर्वनाश सुनिश्चित हे, हमला कोनो नहीं बचा सके, हमर कोनो उद्धार नहीं कर सके। एकर सेती समाज के सुधार करो, अपन घर के सुधार करो, नव निर्माण करो, जीवन में क्रांतिकारी परिवर्तन लाओ। ये उद्देश्य ला लेकर के मोर स्वर्गीय पिताजी स्वर्गीय श्री विजय कुमार जी पांडे घर द्वार फिल्म के निर्माण करिस। अउ ओकर एक सपना ये रहिस हे कि ये छत्तीसगढ़ राज्य बने, छत्तीसगढ़ ला हमन बोली कहिथन, एला भाषा की दर्जा प्राप्त हो, एकर खातिर अपन धन, जन, मन, धन, सबे सब लगा दिस। सब ला लगा दिस वो ह कि मोर छत्तीसगढ़ के कम से कम एक विकास हो, छत्तीसगढ़ के नाम हो, छत्तीसगढ़ ला विश्व के धरातल में जाने जाए, विश्व के वसुंधरा में जाने जाए कि छत्तीसगढ़ भी एक ऐसी वसुंधरा है, जेला छत्तीसगढ़ महतारी के नाम से जाने जाथे। बहुत बढ़िया, कतेक सुंदर विचार है आप मन के। ऐसे लगथे कि मोला कि ओकर गुण जो है, आप खुद भी लिखथव, तो पहला वाला गाना आप मन खुद लिखे रहे हो का, वाला गाना जो गाए हो आप? हाँ, मैं खुद लिखे रहे हूँ। आध्यात्मिक भी हवे आप मन के। मोर आध्यात्मिक भी है, और ये जो गीत ला लिखे हों, तो ये गीत के श्रेय आप मन जैसे बुद्धिजीवी, जेकर प्रेरणा के स्रोत मोर अंदर में पहुँचथे, वो बोलथे, मैं नहीं बोलों, मैं नहीं लिखों। ये सब बुद्धिजीवी मन के प्रेरणा ह लिखथे, बोलथे, मोला खाली कलम धरा देथे और मोला श्रेय देथे। तो कई और फिल्मों में भी लिखा के गाना आपने कुछ, कोई छत्तीसगढ़ी में? फिल्म उल्म में तो मोर कना आथे, फिल्म एकर ऑर्केस्ट्रा वगैरह में बहुत सारा गीत उत लिखे हों, आकाशवाणी वगैरह में भी मोर आया है, जी। दूरदर्शन में भी आया है, बहुत से एल्बम वगैरह में भी चलत है और वो मन सब गाथे गुआथे। का कहियो दर्शक मन ले, छत्तीसगढ़ के निर्माण हो गिस हे आज, और हमन मन सुरता करत हन हाँ। पांडे जी का जो योगदान है, अवदान है, ओला तो कभी भुलाए नहीं जा सकत है। पूरा परिवार साथ देथे आप मन, और अवदान ला फिर से याद करथव, सुरता करथव आप मन। मैं तो छत्तीसगढ़ वासी मन ला यही कहना चाहूँ, जेन प्रकार से छत्तीसगढ़ माटी के लाडला सपूत स्वर्गीय विजय कुमार पांडे अपन आप ला दिया बना लिस और दिया के अंजोर बगरा दिस। ये शरीर रहिस हे, ये शरीर में आत्मा की ज्योति जलाइस, छत्तीसगढ़ महतारी के प्रति समर्पित होके, दिया बन के समर्पित होगे। उही प्रकार से हमू सब ला दिया बन करके छत्तीसगढ़ महतारी म, छत्तीसगढ़ महतारी के नाम ला आगू बढ़ाना है। ये हमर छत्तीसगढ़ महतारी है और छत्तीसगढ़ महतारी में संस्कार है, संसाधन है, सबे कुछ है। और ये ला हमला दुनिया के सब आगू बढ़ गे, तै काबर पछुआए हस, ठोक के छाती आगू आजा, काबर कोलिहा कस लिकाए हस। बहुत बढ़िया है, आप मन समय देवे के सेती धन्यवाद। मोर साथ में नरेंद्र ठाकुर जी भी है, ओकर भी धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।